आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मान हूं बहुत बहुत स्वागत है। आज आपने विक्रम और बेताल री बातों रो सुणिया है और उण भाग रे थ्रू आप बहुत ही अच्छो प्यार दियो है और उम्मीद है आपने ए बातों ये लागे है, पसंद आवे है। तो कई है कि राजा वीर विक्रमादित्य घड़ी घणी उण बेताल ने खवा रे माथे ऊंसा पीठ रे माथे ले और उण योगी रे कने लेन जावणा सावे। तो भाग नंबर 1 में आप सबने हुणायो ही हो। तो योगी रे कहणे उण बेताल ने घड़ी घड़ी राजा विक्रम लेन जावे और बेताल कई करे, वो जो रस्तो काटण वास्ते विक्रम ने कहाणी सुणावे और बा बात हुणियो पसे अगर विक्रम नहीं बोले तो विक्रम ने शरीर रा टुकड़ा टुकड़ा करणे रो भौ बतावे। अगर बीच में बोल जावे तो बेताल उड़न पासो वृक्ष माथे लटक जावे। तो अठे तो कई राजा वीर विक्रमादित्य पासा बेताल ने लेवण वास्ते जावे और बेताल उण विक्रम ने कहे, विक्रम, थू उण मूर्ख योगी रे कारणे मारो लारो क्यों पकड़ियो है? मारो लारो थू छोड़ दे। अगर मारो लारो थू नहीं छोड़ेला तो थारे हाथे बो धोखो कर देई, इण वास्ते थू मारो लारो छोड़ दे। तो आ बात आज आपने सुणावो और इण बात रे मो आज की कहानी है कुछ इण प्रकार है, बहुत ही सुंदर बात है। बात आ है, कोई राजा वे और राजा रे एक ही कंवर है और उण कंवर रे तीन लड़कियों ही। एक समय कंवर कठी वनवास में जावे और बौण सलावे, उण समय में कोई नागराज रे बौण लाग जावे और वा नागेश्वरी है जकी के भाई उण मारे बौण पति ने मारियो है, उणने मैं खत्म करूं। तो राजा उणे हाथे वादो करे कि भाई मारे पोतो नी है, मारे पोतो वे जावे उणे बाद में अपने आप मैं जको थारे हवाले कर देऊं। तो वो वादो पूरो करण सारू नागण नो है जको वसन पूरो करण सारू आ सगी बात है। इण भाग रे मो आपने पूरी सुणावाला और अंत समय रे मो वा एक नागण उण आदमी ने डसियो नी, कई कारण नी डसियो, बा सब बात इणी भाग में आप सुण पावाला। और हुंकारा दे अपने हाथे भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। कोई नहीं। तो इशारा मत दे यार, फालतू इशारा है ना उसमें। हूँ कंफ्यूज हूँ। वही कटिंग करे, डेढ़ बार दी। अगर आप इण चैनल माथे पहली बार आया हो तो आप इण चैनल ने सब्सक्राइबर कर और घंटी रो बटन दबा दीजो, क्योंकि एड़ो ही वीडियो आपने हर रोज इण चैनल माथे मिल्या करे और इण चैनल माथे आप ढेर सारो प्यार दियो, एड़ो ही आशीर्वाद आप बणायो राखजो। और आ सब आपरी दुआ है, आपरो ही आशीर्वाद है और आपरो ही साथ है और आपरो जको आशीर्वाद है, इण कारणूं हर रोज एक नयो वीडियो आपरो हमें ला सको। तो आप एड़ो ही प्यार बणाए राखो और मैं हुरू करो इण बात ने। तो भाई पन्नालाल, हाँ भाई। पुरानी टेम री एक कोई बात है। अरे। एक नगरी रे मो एक राजा राज करता है। अवे। तो राजा री नगरी रे मो राजा कटे भी राज करता नी। हाँ भाई। तो पहला कहूँ है कि गवार रा तेल पड़ता। हाँ। हमें तो देखो गवर्नमेंट वेगी है और गवर्नमेंट कानून कायदे नियम अनुसार फैसलो ले। हाँ। राजा भी फैसलो तो आपरे नेम हूँ लेता, हाँ, हाँ। पण राजा रो फैसलो अटल वेतो। ओहो। उठे दया वगैरह कई होती कोनी। हाँ, हाँ। जको फैसलो राजा ले लियो, हाँ। वो फैसलो फाइनल होतो। ओहो। आज तो देखो कोई पैसा देन छूट जावे, हाँ, हाँ। और कोई रिश्वत देन छूट जावे, कोई भी करने एक बीजे रो सपोर्ट भी हाले। हाँ भाई। तो पहला कई है कि राजाशाही राज होतो नी, हाँ, हाँ। तो बे राजा कनी सपोर्ट मानता कोनी। हाँ। उण राजा रे दरबार रे मो आली बालदी, मंत्री संतरी हैंग सुखी हा। हाँ भाई। कोई बात री कमी नी। हाँ, हाँ। उण राजा रे कंवर पन्नालाल एक हो। अवे। एक ही कंवर हो। और अबे देखो कऊं है के ओ एक हैप्पी बर्थडे मनावे नी। हाँ। देखो कई पोपटा फोड़े न स्प्रे वो उड़ावे न कई यो बे मावो लावे केक 1-2 किला न पसे वो काट काट मुंडे रे माथे रगड़े। हाँ। खावण नी चीज। भाई एक खुशी वे। हवे। तो पहला कई है के उण जको राजा रे एक राजकुमार हो, कंवर हो। आहा। उण राजकुमार रो जन्मदिन हो। ओहो। तो राजकुमारी परणायोड़ो पोतोड़ो और उण राजकुमार रे कऊं है के तीन छोरी हुई। हवे। तीन लड़कियों हुई। आहा। लड़को उणने पेट आयो कोनी। ओहो। अठीनू उण राजकुमार रे एक दिन जन्मदिन हो। हाँ। और जन्मदिन माथे राजा कऊं कीनो, पूरी नगरी रे मो ढिंढोरो पिटवायो। हाँ। पूरी नगरी रे मो हेंगो ने है जको हमासार दियो कि आज राजकुमार रो जन्मदिन है। हाँ। और आप सबने रावळे रे मो पधारणो है। हवे। तो कह नी, ब्राह्मण कने, राजा कने, जठे भी जावे उठे खाली हाथ नी जाया करे। हाँ। तो राजकुमार रो जन्मदिन वे जणो आपो आपने जेड़ा हंज में आया, जेड़ा ये जको इनाम रूपी कोई वस्तु लेन जाता। हवे। है गिफ्ट लेन जावे आपो आप। आहा। जेड़ो भी आपरे कने हो, जेड़ो आपने पूरवे हो, पोसावे हो, उण प्रकार हो। आवे जो कोई वो उठे गिफ्ट लेन आवे और उण राजकुमार ने वो इनाम दे और राजकुमार ने आशीर्वाद प्रदान करे बूढ़ा बूढ़ा आदमी। ओहो। बहुत ही अच्छो प्रोग्राम हो। हाँ भाई। और उण राजा रे, अरे। रावळे रे मो एक दासी, आहा। उण दासी रे कने नाग नागणी पालोड़ा। हवे। उण दासी रे। ओहो। बा दासी उण नाग और नागेश्वरी दोनों री देखभाल करती, दोनों ने दूध पिलावती। हाँ। और उणी बहुत ही खूबी अच्छे तरह हूँ हार संभाल लेती। आहा। तो दासी ने ठा पड़ियो कि भाई आज राजकुमार रो जन्मदिन है। हाँ। तो आपे ही कई दो। ओहो। भाई आपे ही कई लेन जाओ जरा देओ, ई तो कऊं देओ। हाँ। तो बा गंगा कऊं कीनो, बे थाली रे मो नाग नागण दो या। हाँ। बाने ले परी राजकुमार हमें की। हवे। और राजा कह्यो, रे, ए कई लेन आई है थू अठे दरबार रे मो? हवे। जद उण गंगा कह्यो, हे महाराज, आपरा जको एक कंवर है, राजकुमार है। हवे। अने आशीर्वाद दिरावणे वास्ते मैं नागराज ने लेन आई। हवे। ए नागराज और नागेश्वरी दोनों आपरे अन राजकुमार ने आशीर्वाद दई और लंबी उम्र जीणे रो आशीर्वाद देला। हवे। तो बे जकी परात रे मो आप लेन आई, हवे। उणे मो वो नाग कऊं है कि उणे एक फूल लियो। हवे। उण गंगा रे कनू फूल लेन उठूं आपरो फण पादरो कीनो है, सतर करियो। हवे। सतर कर ए जको राजकुमार ने आशीर्वाद दियो। हवे। राजकुमार ने उण नागराज आशीर्वाद दियो। उण समय रे मो उण नागेश्वरी कह्यो, मैं भी आशीर्वाद तो देऊं। हाँ। तो उण राजा कह्यो, भाई आशीर्वाद आप देता हो तो पुत्रवती भव रो दो। हाँ। राजकुमारी रानी ने। ओहो। मारे जको बेटे री बहू ने। आहा। जको एक बेटे ने जन्म दे तो मारो राज है, पाट है, जको हंभाळेला। हाँ भाई। इण वास्ते आप पुत्रवती होण रो आशीर्वाद दो। ओए। वाह भाई पन्नालाल, बा नागण उठूं है जो बैठी हुई है। ओहो। सतर कियो है। उण राजकुमारी जकी पत्नी है नी, हाँ भाई। उण माथे रे मो आपरो फण राख और पुत्रवती होण रो आशीर्वाद दे दियो। हवे। हमें पन्नालाल वो आशीर्वाद तो दे दियो, आहा। लेकिन उण बेटो भाई, टेम आयो बेटो वे, टेम आयो सोनरो वे। हाँ। और घर में औलाद नी वे जणो तो आप जणो घर हूनो ही है। आहा। वो महात्मा कहे नी, शशि बिन सूनी रेण, ज्ञान बिन हिरदो सूनो। सूनो। शशि के चंद्रमा ने, अंधारी रात वे, तारा और वसरे में चंद्रमा नी वे, तो बा रात हूनी है। हाँ। शशि बिन सूनी रेण, ज्ञान बिन हिरदो सूनो। सूनो। कुल सूनो बिन पूत, हाँ। पात बिन तरवर सूनो। सूनो। कुटुंब रे मो बेटो जन्म नी ले, तो वो कुटुंब हूनो है। और झाड़को है, झाड़के रे माथे पोंदड़ा नी वे तो वो झाड़को ही हूनो है, शोभा नहीं है। गज सूनो बिन दंत, पाळ बिन सरवर सूनो। सरवर रे चौक फेर पाळ नी वे तो वो खाडो वे जो दीहे। वो ही पाळ वे जणो हकरो लागे। और हाथी रे दांत वे न बे बारे दिखावण वाला, बे दांत वे जणो हाथी हकरो लागे। घटाज सूनी दामणी। 100 कोह री कोठल उपड़ियोड़ी वे। और घोर गाज घणी है। हाँ। मों वीजळी रो पड़ाको नी वे तो बा कोठल ही हूनी है। हवे सा। घटाज सूनी दामणी, वेताल के विक्रम सूनो। घर सूनो बिन गामणी। ए बेताल और विक्रम रा एड़ा कई सवैया भी है। घर रे मों स्त्री नी वे तो घर हूनो है। तो वो नागण उणने पुत्रवती होणे रो आशीर्वाद तो दे दियो। और एक बार उठूं वो राजकुमार मतो करियो। राजकुमार कह्यो, पिताश्री, मैं जाऊं आज जंगल में शिकार खेलने वास्ते। ओहो। शिकार खेलन मैं पासो आऊं। और कदे जाऊं ही कोनी, आज मैं आप कनूं आज्ञा मांगूं और शिकार खेलने वास्ते मने जावण दो। तो पन्नालाल, शिकार खेलने राजा महाराजा जावता नी। तो हम मन सज धजन जावता, हणगार करन जावता। आप तुड़ी रे मों बोण घाल दिया, बोण हाथ में ले लियो, माथे रे मों मुकुट पैर लियो, आपरा पोंस ही कपड़ा वेशभूषा पूरी राजकुमार री पैर ली, हाथ रे मों घोड़ो ले लियो, एन उठूं रवाने होवण ढूका है। घोड़े रे माथे असवार होया। एन उण राजकुमारी रोणी कह्यो आपरे पतिदेव ने, कह्यो रे पतिदेव, आप अकेला मती जाओ, आपरे अंग रक्षक लेन जाओ हाथे। आपरा जको सैनिक है एक आध हाथे लेन जाओ, एकलो नी जाणो। तो ये राजकुमार मान्यो कोनी, राजकुमार उणने कह्यो पन्नालाल कि एकलो जावे न कहूँ है, मारे थू हाथे ही जे। हर समय रे मों थने मैं याद करूँ, थू हाथे ही है। मैं तो मारे एकलो ही जाऊँ। वा भाई पन्नालाल, वो राजकुमार उठूं घोड़े असवार होन रवाने वे गयो। हमें आप जणो बुआ गया, बुआ गया, धर मजलों, धर कोसों, धर मजलों, धर कोसों करता करता आपरी जकी नगरी है नी, उण नगरी हूँ 12 कोस छेटी गयो परो। ओहो। घोड़ा दौड़े कणे खारा है। अरे घोड़ा तो 80-80 स्पीड वे जावे। घोड़े रे माथे चढ़ियो पुटी कहीं ठा पड़ियो नी। और वो आपरे नगरी हूँ 12 कोस छेटी गयो परो। ओहो। ओटे हूनी हीम रे मों विचार देख्यो, हमें आपे शिकार में ध्यान राखो, कोई शिकार आवे, कोई मृग आवे तो उणने लारे जाओ और मृगे री शिकार करो। तो राजकुमार अठी अठी फोंफा मार्या ने एक मृग दिखाई दियो। राजकुमार उण मृग रो पीछो कर लियो। अठी ऊं पन्नालाल नाग न बा नागेश्वरी। हाँ। दोई बे कई करता, दिन भर तो बारे वनखंड रे मों खेलता रमता, हाँ। सांझ वेती न राजा रे रावळे में जाता परा। ओहो। तो बे नाग न नागेश्वरी कई कीनो। हाँ। नाग तो मनुष्य रूप धर्यो, हाँ। और बा नागेश्वरी ही जकी स्त्री रूप धर्यो। ओहो। दोई उण वन रे मों नाचे हा। हाँ। वा पन्नालाल, बे नाचतो नाचतो कहूँ है के एक बीजे रे प्रेम रे मों मगन वे गया। हाँ। और बे नाचता नाचता कठे पूगा, जठे वो बोण लियोड़ो हाथ में राजकुमार उण हिरण रे लारे जावे हो नी। हाँ। उण जगह बे दोई आपरे प्रेम भाव नाचे हा। ओहो। कुण? नाग नागेश्वरी। हवे। हमें मीठा मीठा गीतड़ला गावे। हाँ। और नाचे, कूदे, खेले, हंसे, गावे। हाँ। बड़े ए जको साव ओटे भ्रमण करे। हवे। इयो करतो करतो पन्नालाल उण राजकुमार ध्यान राख्यो कोनी। ओहो। अड़ने झाड़ियों रे लारे नाग नागेश्वरी है जको नाच करे हा। ओए। और आपरे भ्रमण करे हा। ओ। अड़नू वो मरगो कहीं एक बोरे दायणे ज आयो। ओए। और राजकुमार बराबर उण मरगे रो धायणो दियो है। ओहो। धायणो देन उण आपरे तुड़ी रे मूं बोण काढ़ियो है। हाँ। बोण परो काढ़ है जो को बोण ठोक दियो है। ओहो। बाण ठोकते ही वो मरगो तो उठूं निकल गयो। हाँ। और बाण लाग गयो किने? उणे जको नागराज रे। ओहो। नागराज रे बाण लागो है। हाँ। और नागराज धड़ाक देखण जमी रे माथे पड़िया। पड़ गया है। हाँ। नागराज जमी रे माथे पड़िया है। हाँ। है नागण विचार देखियो, अरे म्हारे पति ने खत्म करने वालो अठे है कुण? हाँ। बा अठी अठी यो मीट दीनी है। हाँ भाई। जठे बो ईज राजकुमार। हाँ। जठे नाग नागेश्वरी रहता, उण जगह बेई राजकुमार हागे देखियो और विचार देखियो रो नागराज ने खत्म तो अण कर दियो। हाँ भाई। पण मैं पासो अणो बदलो लेऊं। ओहो। बदलो लिए बगैर तो मैं नहीं रहूं। छोड़ूं नहीं, क्योंकि म्हारे पति ने खत्म कर दियो। हाँ। और पति रे हत्यारे ने मैं छोड़ूं तो मैं नागराज री बेटी क्यों हुई हूँ? हाँ। इयो करन पन्नालाल बा आपरे पति ने उठूं लेन गई परी। हाँ। कुण? बा नागेश्वरी। ओहो। बो राजकुमार उठूं दौड़तो दौड़तो आयो, खून हूँ भरियोड़ो बाण पड़्यो। हाँ। पण बो नाग उठे हो कोनी। ओहो। बा नाग नागेश्वरी दोई, नागेश्वरी कई किनो नाग ने लेन कठेई साइड में गई परी। हाँ। उठे जान लकड़ियों भेळी करी। ओहो। लकड़ियों भेळी कर उणो दाग संस्कार कर दियो। कर दियो। हाँ। और दाग संस्कार कियो है। हाँ। मन में है जको बा ज्वाला उठे, विचार करे म्हारे पति रो जद तक बदलो नी लूं, हाँ। जद तक मने कोई बात रो नेसो वे को नहीं। नहीं। इयो करन पन्नालाल कहूँ एक बा नागेश्वरी उठूं रवाने हुई है। हाँ भाई। कि सीधो तो मैं इणे राजकुमार ने खा जाऊं, खत्म कर दूं, हाँ। तो राजा मन में कहूँ होसी। हाँ भाई। अब राजा ने कहो कि भाई म्हारे पति ने खत्म कियो और म्हारे पति रो बदलो लेवण सारू हाँ। मैं थारे बेटे ने पासो खत्म करूं। हाँ भाई। डस हूँ मैं जाटवा हूँ। हाँ भाई। इण वास्ते बा नागेश्वरी उठूं होळे होळे आपरे पति रे शोक में रवाना हुई है। हाँ भाई। उण राजकुमार कने तो घोड़ो हो। हाँ। राजकुमार बो खून भरियोड़ो बाण लियो है। हाँ भाई। बाण ले राजकुमार ने पछतावो घणो ही होयो। ओहो। पण वो कहे है नी, हाडो बेण आळो वे न टाळी भागण आळी वे। हाँ। हाथे सूकी बला वेगी। ओहो। हमें वो आपरे पिताजी रे होमे राजकुमार हाथ जोड़िया है। हाँ भाई। और पिताजी ने कह्यो, पिताजी, हाँ। आज म्हारे हूँ बहुत ही बड़ी भूल वेगी। हवे। और अण भूल रो सुधार मैं जिंदगी भर नी कर सकूं। मने वो पछतावो नी मिटे, क्योंकि म्हारे बाण हूँ अपणे इज रावळे में रहवण वाळी नाग नागेश्वरी, हाँ। उण नागेश्वरी रे पति हो नागराज, उणने मैं खत्म कर दियो। कर दियो। ओहो। उणरी हत्या म्हारे बाण हूँ वेगी। ओहो। हमें बा नागण मने छोड़ी कि नी छोड़े? हाँ। उण जगह उण राजा, राजा री राणी, उण राजकुमार री राणी, बहुत ही बड़ो भारी पछतावो कियो है। हाँ। बे उठे आ बात करे यान जठे बा नागण उण रावळे रे मोयने पूगी। ओहो। नागण उण रावळे रे मो पूगी है। हाँ। और बो अरावो नोख उण दरबार रे मोय वस में बैठी है। ओहो। हमें उठे बैठी बैठी एक स्त्री रो रूप धरियो है। हाँ। स्त्री रो रूप धरन राजा रे होमे हाथ जोड़िया है। हाँ। आंख्यों रे मो पाणी री लड़ों बे। ओहो। काळजे रे मो प्रतिशोध री अग्नि है जको झलके। हाँ। एन बा राजा रे धके विवश ही, राजा रे धके हाथ जोड़ ऊभी। हाँ। और राजा ने कहे, राजा, हाँ। म्हारे पति ने आज आपरे राजकुमार खत्म कर दिया। हवे। म्हारा पति रा दोष कहूँ, म्हारा दोष कहूँ? हाँ। पहली बात में तो मैं आपरो बिगड़ियो कहूँ? हवे। और किण कारण है जको म्हारे पति ने खत्म करियो? ओहो। इण वास्ते आप तो हो राजा, हाँ। और मैं भी आपरी एक प्रजा हूँ। हवे। म्हारे पति रो बदलो लेवण वास्ते हाँ। मैं आपरे राजकुमार ने डसूं। हाँ। आपरे राजकुमार ने मैं खाऊं। हाँ। खत्म नी करूं जद तक म्हारे पति रो बदलो सूके नी। ओहो। मैं आपरे राजकुमार ने खत्म करूं। हाँ भाई। बा इयो बात करे ही जड़े उण राजकुमार री पत्नी उठे आई री। हाँ भाई। हमें देखो, राजकुमार री पत्नी उठे आई जो राजा मन में विचार कियो हाँ भाई। कि भई आ राजकुमार री पत्नी आई री अठे, और अण पत्नी रे हुणते आ नागेश्वरी बात करे कि भई मैं राजकुमार ने खत्म कर देऊं। हाँ भाई। और राजकुमार इण नागण रे तो आशीर्वाद हूँ आपणे प्राप्त हुयो है। हाँ। अणी तो आपणे आशीर्वाद दियो। ओहो। और हुआ भाई पन्नालाल, राजा उण नागेश्वरी ने एक अलग कमरे में जा लेन गया के थे जको म्हारे कने आव। ए बेटी, मैं थारो एक धर्म पिता हूँ, थू म्हारे बेटी री समान है और म्हारे जको पुत्र है, हाँ। म्हारे वो पुत्र है, इण पुत्र ने थे ही आशीर्वाद दियो, हाँ। के तीन लड़कियों तो म्हारे बेटे रे आगे है, म्हारे पोतियों, हाँ। और म्हारे बेटे रे बेटो नहीं है। हाँ। इण वास्ते थे आशीर्वाद दियो कि बेटो वे जाई। हाँ। तो थारे आशीर्वाद रो पहली बात मैं तो ओ ही कहूँ, क्योंकि थू म्हारे बेटे ने खत्म कर देई, तो म्हारे जको पोतो कीकर होई। इण वास्ते तो उण राजा उण नागण ने कह्यो, हाँ। म्हारे वंश नहीं है। हाँ। और वंश वगर म्हारी राजगद्दी कुण संभाली? हाँ। मैं तो बूढ़ो वे गयो। हाँ। मूं कोई आखी उम्र राजा बण्योड़ो थोड़ी रहूं। हाँ। और मैं हूँ आ राजगद्दी संभाले कोनी। हाँ भाई। म्हारी राजगद्दी तो म्हारा बेटा ही संभाली और म्हारे एक पोतो हो जावे, उणने बाद रे में थारे पति रो बदलो थू भले ही लेजे रो। आज थू म्हारे बेटे ने मती डस। हाँ भाई। मैं म्हारे आत्मा हूँ कहूँ और म्हारो कहणो थने मानणो पड़ी, म्हारे बूढ़े आदमी रो कहणो थने मानणो पड़ी। ओए। तो नागण रे आंखें में प्रतिशोध री ज्वाला निकली। हाँ भाई। और राजा उण बात ने समझ्या। हाँ। और राजा कह्यो, हाँ। कई कियो तू छोड़े। हाँ। तो उण नागेश्वरी तो पहला ही कह दियो, हाँ। के राजा, अगर मैं आपरे राजकुमार ने डसियो परो वेतो, हाँ। तो क्या थे मने छोड़ देता? हाँ। म्हारे पति ने थे छोड़ देता? कदे नहीं छोड़ता। तो म्हारे पति ने आपरे राजकुमार खत्म कियो तो मैं प्रतिशोध क्यों को लूँ? हाँ। मैं बदलो तो ले। हाँ। तो के जा थू लेजे रो, पण थू हमें थू आणो कर दे। हाँ। म्हारे एक पोतो वे जावे, देख थे खुद आशीर्वाद दियो के जा थारे पोतो होई। तो पहली बात में तो थारो आशीर्वाद तो संभाल। हाँ। थारा आशीर्वाद रो कम हवाल होई। हाँ। म्हारे पोतो होई जण थारो आशीर्वाद पूरो होई। हाँ। इण वास्ते थने ठहरनो पड़ी। अगर आप है जको इंतजार घणो नहीं कर सको, हाँ। तो म्हारो पोतो होते ही मैं अपने आप म्हारे बेटे ने थारे हवाले कर दूं। ओहो, यो घणा। तो उण नागण आ बात मान ली। आहा। और नागण बोली बोली उण गंगा रे कमरे में गई परी। हाँ भाई। अड़नू पन्नालाल उण राजा आपरे बेटे ने बात करी। हाँ भाई। कहे बेटा, थारे ने उण नागण रे बहुत ही बड़ी दुश्मनी वेगी है। हाँ भाई। और बा के मैं ने थारे राजकुमार ने डसूं। हाँ। तो बाकी तो वसण नो कहीं हो कोनी उपाय। हाँ। एक हो, जको मैं आ बात करी भाई, म्हारे पोतो वे जावे तो पछे अपने आप हवाले कर देऊं। ओहो। बीजो तो कहीं को। हाँ भाई। तो वो राजकुमार कह्यो, राजा पिताजी आप सही कह्यो, अगर एक लाल घर रे में खेलन ढूक जावे, हाँ। तो उणने बाद मैं अपने आप उण नागण ने हवाले वे जाऊं। हाँ। और बा डसे तो सोई डसती। डसती। हाँ। वाह भाई पन्नालाल, इयों करते करते उण राजकुमार री राणी ने ठा पड़ गयो। हाँ भाई। के आ नागण म्हारे पति ने डस तो लई। हाँ। नागण अगर म्हारे पति ने खा जावे, हाँ। तो पछे म्हारे तो म्हारे पति रे लारे ब्याव करने में ही कहूँ सार है। ओहो। इयों करन बा कही है कि आपरे पीरियों ने बुलाया। हवे। उठे तो मैं खुद रो उण बेटे री बहू रो होर है। हाँ। नागण हूँ वादा करिया। हाँ। कि म्हारे घर में पोतो होते ही म्हारे बेटे ने थारे हवाले कर देऊं। हाँ। और एक स्त्री आपरे पति ने कुण मरावणो चावे सा? हाँ। अरे पतिव्रता स्त्री वे वा तो पति सवाई नेसो नी करे। हाँ। तो आपरे पति हूँ प्रेम करे बा। हाँ भाई। तो बा आपरे पति ने मरते हुए कीकर देखे? हाँ। बा आपरे पीरियों भाई ने बुलायो। हाँ भाई। आन भाई ने बात करी, भाई उठे आयो। हाँ। भाई ने बात करी, रे भाई। अरे। अण रावळे रे मो राजा उण नागण ने वसन दे दिया। हाँ। और नागण भी वसन दियो, हाँ, कि जड़ तक राजकुमार रे घरे थाळी नी बाजे जद तक राजकुमार रे मैं हाथ नी दूं। ओहो। जिण दिन राजकुमार रे बेटो वे जाई, उण दिन हूँ मैं राजकुमार ने खत्म कर दूं। ओहो। हमें उण खत्म करणी। हाँ। किने? नागण ने। हाँ। तो उण भाई कह्यो कि भाई बहन, मारे तो हाथ राखड़ी बांध दे। हाँ। और मारो काम है, हूँ हाथों हाथ उन्हें खत्म कर दूं। ओहो। अड़ने राजकुमार आयो के भाई बहन भाई कहूँ बातों करे। हाँ। कह्यो रे हाळा जी पधारो, आप तो बहुत ही अच्छो काम करियो, आप मारे अठे आन मारा भाग जागा, अन आप मारे मेहमान आया। ओहो। आ बात करी, गळे लागा और तलवार काढ़ उण नागण ने मारने वास्ते रवानो होयो। कुण? उण राजकुमार रो हाळो। ओहो। राजकुमार खुद आपरी तलवार काढ़ी और आपरा हाळे रे में उण तलवार रे में तलवार भिड़ाई। हाँ। कह्यो भाई, पहला आण वास्ते मने मारणो पड़ी, मारे हूँ युद्ध करनो पड़ी और उणे बाद रे में उण नागण ने खत्म करनी। ओहो। अरे बे छतरी हा, आप कने नुकसान करे तो नुकसान सहता बे। हाँ। तो उण राणी दोनों ने लड़ता देख, राणी तो उठे भळे बेहोश होगी। कुण? राजकुमारी पत्नी। आहा। बा बेहोश हुई, उणने पाणी बीजो पायो, बैठी करी। ओए। अड़नू देखो तो खरी, 9 महीनो। आहा। उण राजकुमार रे एक बेटो होयो। हाँ। बेटो होयो न रावळे रे मो कई थाळियों, ढोल, नगारा, शहनाइयों, गुळ वेटीज्या। अरे मिठाइयों वेटीजी पन्नालाल। अवे। राजा कने बधाई लेन गयो, जके ने गळे रे मो हार तोड़न राजा माळा पहराई। हाँ। ले ओ बधाई रो। और राजा मन में एक तो राजी होया, पसे राजा एकदम निराश हो गया। हाँ। निराश होया यूं कि मारो पोतो तो होयो, पण मारो बेटो गयो। क्यों बा नागण खत्म कर दी। अड़नू पन्नालाल नागण ने हमासार पुगा के उण राजकुमार रे बेटो वे गयो। और हमें मारे पति रो बैर लेणो है। भाई, आपे उठ जाओ, जनो पति रो बैर लेओ। ई तो लेओ कीकर? तो बा नागण उठो रवाने हुई है। देखो तो खरी पन्नालाल, एक के है नी, वो बदलो है नी, बदलो। बदले करती ममता मोटी वे। मन रे मो प्रेम है नी, प्रेम, प्रेम वो बदले हूँ मोटो वे। बदले री भावना तो वे ही जैसा, पण वो प्रेम उण ही मोटो वे। नागण उण राजकुमार ने डसण वास्ते आवे ही। और बेते उण विचार कियो, एक कोई नजर पड़ी। उण नागण ना जका छोटा छोटा बसिया हा नी, बोने बसियों ने जकी उण राजकुमार रे तीन लड़कियों है नी मोटूड़ी, बे तीन ही लड़कियों दूध पावे। ओहो। उण नागण ने बसियों ने। नागण बा उठे ऊभी री, जोयो, कह्यो, अरे मारे बेटो, मारे बच्चों और राजकुमार री बेटियों कितो प्रेम करे। ओहो। देखो तो खरी दूध पावे। एन मूं जान राजकुमार ने आज डसूं। ओ कीकर वे सके? वे ही कीकर? खैर भगवान करियो वही। बा नागण उठो रवाने हुई है। सीधी दरबार रे मां आई। दरबार रे मां उठे राजा खड़ा, राजा रो राजकुमार, राजकुमार री पत्नी, हाँ। राजकुमार री माता, हाळी, बाळदी, संतरी, और जकी राजकुमार री पत्नी री नजर पड़ी नी उण नागण ने माथे, हाँ। एकदम डाड पड़ी हेठी, बेहोश होगी। अरे उणने तो कई बार हपनों रे मों नागण आवती, हाँ। किने? राजकुमार राणी रे। हाँ। हपनों रे मों आवती और हपने रे मों उण कंवर ने डसती। एन बा जागती ने उठे कईं नी हो। क्यों उणने बहम घणो हो। उण बहम रे कारण हाँ। हर दिन बा हपने रे मों उण नागण ने देखती कि आज ही आई मारे पति ने खत्म करे, आज ही खत्म करे। हाँ। एन उण दिन बा दरबार रे मों नागण हमें आई री। हाँ। नागण हमें आई, बा बेहोश होन पड़ गई। ओहो। भळे उणने पाणी बीजो पायो ने बैठी हुई। हाँ। हमें बा नागण हमें ऊभी जोवे। हमें उण राजकुमार ने डसो कि नी डसो? ओहो। इतनी बात का उण बेताल हाँ। विक्रम ने पूछ्यो, विक्रम बता। हाँ। बोल विक्रम बोल। सम्राट विक्रम, थारो ओ न्याय सुणने वास्ते हाँ। देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, ऋषि, मुनि सब लालायित है। हाँ। हुणने वास्ते तैयार है। आप आपरो न्याय करो। बा नागण नागण उण आदमी ने डसी कि नी डसे? हाँ। और डसी तो बा डसी क्यों? और नी डसे तो बा क्यों नी डसे, इणो कारण। हाँ। बोल विक्रम बोल। हाँ। जद राजा वीर विक्रमादित्य उण बेताल ने कह्यो, बेताल। हाँ। बा नागण। हाँ। अगर नी डसे, अरे। तो आपरो बसन जातो रे। हाँ। और डसे तो उणने मो बा माँ री ममता देखी नी। हाँ। उणरो काळजो है जो गळ गयो। हाँ। और महात्मा कहे नी, माँ की पूजा करना प्यारे, क्या रखा है सजदे में। हाँ। चारों आलम छुपे हुए हैं, हाँ। मीम अलिफ से पर्दे में। ओहो। माँ मद मीठा, माँ मद राई, माँ से मक्खन, माँ से मलाई। मलाई। माँ को देखो बेटे को कितना लाड लड़ाती है। हवे। खुद सोती है गीले में सूखे में उसे सुलाती है। हवे। मल मूत्र सदा धोती बलिहारी उन पर जाती है। हवे। अरे बा नागेश्वरी जकी बाई एक माँ ही। हाँ। उणी छोटा छोटा बच्चा हा, राजकुमारी लड़कियों ही जकी उण बच्चों ने दूध पावे। हवे। और राजा ने कह्यो, राजा, मैं आपरे राजकुमार ने डस नी सकूं। हाँ। मैं डसने वास्ते आई हूँ, हाँ। लेकिन ए जो राजकुमारी छोटी छोटी बेटियों ही, हाँ। ए म्हारे बच्चों ने दूध पावे। ओहो। मैं मर जाऊं तो ही म्हारे बच्चों ने मोटा कर सके, लेकिन मैं आपरे राजकुमार ने डस जाऊं तो बहुत ही बुरो होई। हाँ। मने ठा है आपरे अठे परिवार रे मो हेंगों री काळजे रे मां ठेस पहुंची। हाँ। इण वास्ते म्हारो ही वसन तो पूरो मने करणो पड़ी। हाँ। मैं जिंदी री तो करणो पड़ी। तो उण समय में उठे एकदम अग्नि प्रज्वलित हुई है। हाँ। और उण अग्नि रे मों बा नागण कूदन आपरो आत्मदाह कर दियो। हवे। आपरी देही छोड़ दी, आप उठूं आपरो ये जको शरीर छोड़ दियो। ओहो। उण समय रे मों राजा रे आंख्यां रे मों पाणी आयो, राजकुमार रे, राजकुमारी राणी रे, राजकुमारी माता रे, पूरे दरबार रे आंख्यां रे मों पाणी नी थम्या पन्नालाल। ओहो। कह्यो रे अण नागण, अरे आपरे पति रो बदलो लेवण वास्ते आ दरबार रे मों आई। आवे। और ए छोटी छोटी कन्याओं उण नागण ने बेटों ने दूध पावे। आ चीज देखी उणे मन रे मों आज बदले री आग बुझी कीकर। आवे। और आपरा वसन हासा नी कर सकी, इण वास्ते खुद आत्मदाह कर लियो। ओहो। हमें उठे खुशी रो ही कोई पार नहीं और दुख रो ही कोई पार नहीं। आवे। अंतरात्मा में दुख है, मुंडे रे माथे खुशी है। आवे। देखो तो खरी, बा नागण उण आदमी ने छोड़ दियो। ओ। तो उण नागण ने ही ए जको अंतिम संस्कार करियो और उण जका नागण ना बे बेटा हा, छोटा छोटा बच्चा हा, आवे। बोने राजा आपरे रावळे रे मों मोटा कर वन खंड रे मों छोड़िया। आवे। इती बात उण विक्रम करी, बेताल कह्यो, विक्रम, आवे। थे जवाब दे दियो और थने म्हारे केवड़ो जे, अगर तू बोलियो तो मैं पाछो जातो रहूं। आवे। और नी बोलियो थारा शरीर रा टुकड़े टुकड़े कर दे। तू बोलियो, मैं हो जाऊं। आवे। यो करन बेताल रोडियो जो पाछो दे मसण। आहा। विक्रम लारे लारे दौड़े बेताल ने के, बेताल मैं तने छोड़ूं नहीं। आहा। मैं तने योगी रे कने ले जाई ज रहूं। हाँ। हमें वो पाछो जावे। हाँ। पाछो बेताल ने आपरे खंवार माथे उठावे। हाँ। आज सुणावांला। हाँ। और उम्मीद करूं अपने सब भाई सैणों ने आ बात बढ़िया लागी वेला पन्नालाल। हाँ सा। बढ़िया लागी तो कमेंट करना अपने। जवाब दे दे। कह दे। हाँ। और हर अपने श्रोतागणों रो कमेंट वास्ते आप अडीक राखो। हाँ। और वो कमेंट ही अपनो आशीर्वाद है। हाँ भाई। और कमेंट करने हूँ अपनो हौसलो बढ़े नवी बात करने रो। हाँ, हाँ। तो आप चैनल माथे पहली बार पधारिया हो तो अण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा लीजो। एड़ा ज वीडियो अण चैनल माथे आपने हर रोज मिल्या करे। हुंकारा दे आपणे हाथे भाई पन्नालाल, मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो पाछा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए टॉपिक, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।